संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, आज एक ठक बात आपसे हमन पूछत हन। का बात है? वो ये बात है, छोट कन सोचबे तैं तो बड़का कैसे आदमी बनबे गा? अब मान ले, तैं सोचबे, मोर बारी ला मोर पड़ोसी हा 1 इंच चपल लिहिस, अब मैं एला नहीं छोड़ंव, एला मैं निपटाई देहूं, फलान ढेकान के हे। अच्छा, गारी तो बक ले हे संगी, बारी के झगड़ा म जेल भी पहुंच जाथे आदमी, बारी के झगड़ा म हत्यो हो जाथे गा। कभी कभी तो कुछ बात सही नहीं रहे, कोई कान का लेके कथे तो ओकर पाछू लड़ जाथे गा। अउ लइका मन के बारे म घिन घिन सोचथन, लोगाई के बारे म घिन घिन सोचथन, पारा मोहल्ला के बारे म अच्छा अच्छा नहीं सोचन, अपन गांव के बारे म कहीं कोई बात आ जाथे तो तोर गांव कइसना हे गा, तो अपन गांव के भारी बुराई कर देथन गा। ऐसे हे मोर गांव, वैसे हे गांव, गरकट्टा हे गांव के आदमी मन, लबरा हे गांव के आदमी मन, दोगला हे गांव के आदमी मन। कभी कोनो संगी के बारे में कोई पूछ देथे, अरे तो भारी विश्वासघात हे गा, वो संगी मन संगी के संगति के लायक नहीं हे, फलान, ऐसे ऐसे। और जिंदगी में तैं का करे, तो मैं फलानवा के सेती ऐसे नहीं कर सके, दाई के सेती ऐसे नहीं कर सके, ददा मोर ये काम को रोक दिस, मोर भैया ये काम को रोक दिस, मोर गोसाइन ऐसे नहीं करे दिस, फलाना ऐसे नहीं करे दिस, मतलब समझ गया ना, कहत हों तेन। काम तो करना नहीं है, अच्छा कुछ सोचना नहीं है, सोझ बाय रास्ता में पर रेंगना नहीं है, कभी उदारता दिखाना नहीं है, कभी कोई के बारे में अच्छा सोचना नहीं है। अब हम सोचथन कि बढ़िया हो जाब कहिके, तब नहीं होवय संगी। त जइसना सोचबे तइसना बनबे। यह ना ईश्वर के बनाए हुए एक ऐसे हर संविधान है, बायलॉज है, नियम है, जेला कोनो नहीं बदल सके। उहाँ कुछ सुनवाई नहीं है एकर। हाँ, त सोच विचार अंदर में जेन गुंथच, वही जाके तैं बन जाथच। कौरव मन का सोचिस? पांडव मन ऐसे हे, ढिमका हे, ढिमका हे, मैं ऐसे कर देहूँ, वैसे कर देहूँ। पांडव भी मन सोचिस, ये दुर्योधन का राजा नहीं बने दी। दुर्योधन ऐसे करथे, दुर्योधन वैसे करथे, फलान करथे, ढेकान करथे। हो गे ना महाभारत, ऐसी की तैसी हो गे ना, कतका झन के, कतका झन निपट गे, कतका मनखे गए। और वही मा फिर गीता सुनात हे कृष्ण भगवान। तो पूरा गीता के आखिरी सार ही सुनाइस हर। मैं गुनत रहेंव एक दिन, महूँ पढ़ेंव गीता ला, कोनो कोनो मन संस्कृत म ओका अपन अपन अनुवाद करथे, कोनो हिंदी म अनुवाद करथे, कोनो अंग्रेजी म अनुवाद करथे, कोनो उर्दू म अनुवाद करथे, है ना। छत्तीसगढ़ी म भी ये अनुवाद वाला नहीं पाए हूँ ठीक ठाक से। तो संस्कृत म पढ़ेंव गा को कृष्ण ह पूरा गीता जतका सुनाइस। तो गीता म का सुनाइस? गीता सुन के का समझे? गीता ला सुन लेहे त फिर का होइस? मरइया आदमी ह गीता सुन लेथे तो का पा जाथे? भारी कन प्रश्न रहिस मोर मन म, बचपने रहिस तो, ले खुशी के बात है। तो फिर मैं सोचेंव कि पढ़त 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 सब कना डायरी बन लिखत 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 गए। मैं कहेंव आखिर वो कहना का चाहत हे? तो अर्जुन ला एक ही बात समझाइस कृष्ण ह, बढ़िया सोच, सुघर सोच, शानदार सोच, प्राणवान सोच, अउ भगवान का सोच, विराट का सोच, त तोर जीत पक्का हे। काहे कि जब तैं सब बर सोचबे, म तहूँ शामिल हस। हाँ, बचपना रहे तो हमका एक झन कहानी सुनाइस गा, किस्सा। का किस्सा सुनाइस कि दू पड़ोसी रहे। साधु आइस, ये पहली पड़ोसी घर, कहिस कि भिक्षा मांगबे, अब एक वरदान तोका देहूँ। तो कहिस, मोर पड़ोसी के पटपट ले आँखी फूट जातिस। तो साधु महात्मा कहिस, ऐसे नहीं होवय। तैं ह पड़ोसी के एक आँखी फूट जाय के तो दू आँखी फूटही। तैं पड़ोसी के 1000 नुकसान हो जाय कहिबे तो 2000 नुकसान हो जाय, तो डबल हो जाय। अब तैं जेन कहिबे तेन हो जाय, लेकिन अच्छा कहिस, कोई बात नहीं कहिस। मोर पड़ोसी ह कनवा हो जाय कहिस, अब एकर दुनों आँखी गय गा। मोर पड़ोसी के लइका मर जाय कहिस, एकर दुनों लइका मर गे गा। बड़ गड़बड़ हो गे। लेकिन वही के एक घर के बाद म फेर एक झन पड़ोसी घर गइस, वो साधु महात्मा। वही बात उहू ल कहिस, मोका भिक्षा देबे त ओकर बदला म तोका वरदान देहूँ। त कहिस, का वरदान देहूँ? त कहिस, तैं एक मांगबे ना, त तोर पड़ोसी ल दू मिल जाहय। अब तैं जेन भी एक मांग ले करबे, वो तोर पड़ोसी ल दुगना हो जाहय। अच्छा, त कहिस, ठीक हे महाराज। अब वो कहिस गा कि मोर घर के अंगना म सुग्घर सुग्घर फूल लग जाय। अउ ओकर घर म सबके ख्याल आगे गा, सबके सोचे लागिस, अंगना म अच्छा फूल लगाई चला तो। कहिस, मोर खेत के धान बढ़िया हो जातिस गा, मैं दुगुना धान पा जातेंव। ओकर पड़ोसी ज्यादा पाइस, ओकर पता हे ओकर पड़ोसी ज्यादा पाए, काहे ओकर वरदाने वइसना हे। अइसे करके ए आदमी सुग्घर सुग्घर मांगय, ओकर पड़ोसी घर अउ होवय। ओकर पड़ोसी सोचिस, अरे मैं मेहनत कम करथंव, ओकर मिलथे ज्यादा। ते दिन हम पड़ोसी लंग गोठियात हे, कस पड़ोसी, मैं अइसे अइसे करथंव, मोर घर ज्यादा धन धान्य से भर गे। त कहिस, हाँ, मोला वरदान दे के गए हे साधु महात्मा कि तैं अपन जेन चीज मांगबे, त तोर पड़ोसी घर दुगना हो जाय कहिके। अब मान ले गा कि मोका नुकसान करना हे, त मैं कहिहूँ मोर एक आँखी फूट जाय, त तोर दुनों आँखी फूट जाय। त तोर दुनों आँखी फूट तो जाय, पर मोरो तो एक आँखी फूटही। त भैया मोर काहे कुछ नुकसान होवय, तोला भले दुगना मिले, तिगना मिले, मोला तो कुछ मिल जाय। ये दुनों के सोच म फरक देखिस। फिर साधु महात्मा लहुट के अगले साल फेर आइस। आके दुनों के परिस्थिति ल देखिस, कतका आसमान। ये हर छोटे सोचइया हर पूरा गए चल रहे, गत गरहन बिगड़ गए रहे। पूंजी के, सकल के, सोच के, विचार के, लइकन के, खान पान के, रहन सहन के, पूरा गा सत्यानाश के लहुट गए रहे। अउ जेन अच्छा अच्छा मांगे, तेन हर बड़ फल फूल गए रहे। तो संगी संगवारी हो, ए कहानी से हमके एके सीख मिलथे कि यदि मोर सोच अच्छा हे, तो मोर सब जगह अच्छा हो। जब मैं अपन पड़ोसी बर, अपन गांव बर, अपन देश बर, अपन समाज बर, जब मैं कुछ ज्यादा सोचिहौं, कर्तव्य करिहौं, तो ओकरे अंदर महूँ हौं, महूँ ल मिल जाहय। मान ले, तैं भूख मरत हस, ठीक? तो अपन बर तैं मांगबे तो तोका मिलही कि नहीं मिलही, तेकर कोई गारंटी नहीं हे जी। लेकिन तैं गए गा गांव के महामाया म, गांव के वो भगवान के मंदिर म, कि भगवान ल कहे, हे भगवान, ये गांव कोनो भूखा मत रहितिस। मैं हाथ जोड़ के विनती करत हौं कि सब आदमी भात खा के अपन बढ़िया नींद भर सोतिस अउ जांगर भर काम करतिस अउ नींद भर सो जातिस। अब तैं मांगत हस पूरा गांव बर, तो वो गांव के भीतरी में तहूँ हस, तो बिन मांगे तैं पा गए ना, तहूँ पेट भर खाना पा गए, नींद भर सुतना पा गए। लेकिन मनखे का होथे, बड़ स्वार्थी गा, अपन छोटे सोच से ऊपर उठबे नहीं करे, नान कन सोचथे, मोर घर अंगना चकाचक रहितिस, मोर पड़ोसी के गए, जा सत्यानाश हो जाए, मोर लइका बड़ सुग्घर रहितिस, पर मोर ऐसे हो जातिस। तो अइसना सोच में फलबे फूलबे गा संगवारी। तो हमार चाणक्य हे, विवेकानंद महाराज हे, चाहे तुलसीदास हे, चाहे कृष्ण जी हे, चाहे राम जी हे, हनुमान हे, कोनो महापुरुष का धर ले, चाहे हमार क्रांतिकारी मन हे, सुभाष चंद्र बोस हे, अरबिंदो घोष हे, चाहे बड़े बड़े आप धार्मिक आदमी के देख लेवा, बड़े बड़े संत महात्मा के देख लेवा, चाहे पतंजलि हे, चर्वाक हे, आजकल के जो ऋषि मुनि हे, सबको देख लेवा, उनका सोच बड़े रहिस हे। सोच बड़े होए के कारण उनका सिद्धि मिल जात रहिस हे। उन छोटे सोच से बड़े सोच बन गए तो वाल्मीकि बन गए। छोटे सोच से बड़े सोच इस तरह गोस्वामी तुलसीदास बन गए। छोटे सोच से बड़े सोच इस तरह महान कालिदास बन गए। अरे, छोटे सोच से बड़े सोचिस तो महात्मा गांधी बन गए। हाँ, मोहनदास करमचंद गांधी हा। और छोटे सोच से बड़े सोचिस तो स्वामी विवेकानंद बन गए, पूरा दुनिया में डंका बजा दिस। छोटे सोच से बड़े सोचिस तो भीष्म पितामह बन गए। छोटे सोच से बड़े सोचिस तो कृष्ण महान पुरुष बन गए। छोटे सोच से बड़े सोचिस तो विश्वामित्र बन गए। तो संगी, मनखे वहीच हे, जिंदगी भी वहीच हे, और सांस लेथन तो ऑक्सीजन भी वहीच हे, फेफड़ा भी वइसने हे। पांच तत्व से बने हन। माटी के काया माटी में मिल जाए, सब ल पता हे। पर एक झन सोचिस के मैं गाना गावंव, तो पूरा दुनिया ला शांति मिले, सुकून से मोर झूम जाए, ओकर दुख सुख ला, दुख ला सब भुला जाए अउ मन में बड़ खुशी आ जाए। तो लता मंगेशकर बन गई गा, हैं? स्वर कोकिला बन गई। तो संगी संगवारी, हमर सोच में बड़ फरक आथे। थोड़कन हमन जेन भी सोचथन ना, वो सोच का सोच बाय सोची। देखिया, धीरे धीरे घर के लइकनो मन उससे सोचे लागही, धीरे धीरे घर परिवार के माहौल बदले लागही। अरे, घर के कुकुर गाय गरुआ तक मन सोचे लागथे गा। आदमी के जब अच्छा सोच बदलथे, त उहू बदल जाथे। अब मोर एक संगवारी हे, तेकर मैं देखथंव, ओकर घर कभू जाथंव, त ओकर कुकुर हे ना, भारी एकदम चाबे दे हे, चाबे दे हे। अब भुखाई के मारे रुकबे नहीं करे, एकदम ऐसे लगथे जैसे को माने खाओ चबाओ, खाओ चबाओ, जैसे कि मैं चोर आ गए हूँ, चंडाल आ गए हूँ, कुछ आ गए हूँ, ऐसे कह के। काहे मोर संगवारी के जेन घर के विचारधारा हे ना, सब मनखे बर बड़ घिनौना हे, भारी गलत गलत सोचथे, हर आदमी के बारे में गलत सोचथे। तैं आघू में तो तोर बारे में बढ़िया बोलही, तोर आघू में अच्छा बोलही ना, तैं हर ओकर ले चल देहे, त तोर बारे में भारी घिन घिन बात करही। अउ ये बात ला घर के सब लइका, माई लोगन, पशु पक्षी, पेड़ पौधा, जेन जीव जंतु, धान, गहूं, चाउर, जतका लंग हे, वनस्पति, सब सुनथे, ओकर प्रभाव हो जाथे, बिल्कुल प्रभाव हो जाथे। एक बार मोर माथा ह भारी भन्नाए लागिस, अंदरे म गूंजे लागिस, भन भन भन। कुछ गलती हो गइस होहे प्राणायाम करत समय, या हाई बीपी हो समय, या हार्ट में कुछ आ गइस होहे, या फेफड़ा में कुछ हो गइस होहे। अब वो जाके मोर दिमाग के अंदर भन्नाए लागिस। अब एक दिन देखें, दू दिन देखें, तीन दिन देखें, मैं कहें भन्नाई ह कम होबे नहीं करत हे। तो मैं सोचें दौना ले आथंव कहूँ ले, काहे के दौना ह ना दिमाग के भन्नाई ला ठीक कर देथे। अब एक संगवारी घर दौना रहे, गए मांगे, तब भारी पूछिस गा, जैसे दौना नहीं हो कोई हीरा हे, का करबे, काहे लेगबे, का काम आथे, फेर एकर कैसे करबे, काकर बर ए, पूरा भारी खोदाई। अउ ओकर घर म मनखे मन ला कभी वो ना अपन जर तक का नहीं देतिस, एक मोर पड़ोसी बता रहिस ओकर। त जात हस गुरुजी ओकर घर दौना पत्ती मांगे, 11 ठो, 21 ठो जेन भी हे, अपन जर तक का नहीं देवय वो आदमी, हैं? बहारथे तो कचरा तक का नहीं देवय, घुरवा म मोर डारे, अपन घुरवा म डारे मोर कचरा तक नहीं, तेकर घर ते मांगे जात हस। तो मैं कहेंव देख लेथंव गा, देख लेथंव भाई, हो सकथे कहूँ आदमी के नियत भी, मन भी बदल जाए। तो संगवारी मोला ना आधा घंटा, 1 घंटा ना भारी खोदाई करिस, तेकर बाद मोला वो ना पूरा पेड़ के पेड़ का दे दिहिस। अच्छा, अब आएंव घर म, अब वो दौना का रगड़ंव, रगड़ कैसे करंव, सूंघंव, कुछुच फरक ना पड़े, अउ पीरा लागिस, अउ भन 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 करे लागिस। मैं कहेंव, अरे ददा, ये पतंजलि कहीं गलती सलती तो नहीं लिख दे हे धनवंतरी मा? ये धनवंतरी कहीं आन तान तो नहीं लिख दिस गा? ये कहीं आने दवाई तो नहीं होगे? ये तो शिक्षा तो उल्टा सन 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 भन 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 होथे। ओकर बाद मैं ना खेत कती गे रहंव, तो खेत के मेड़ मा दुरिहा ले देख डारेंव कि मोर खेत के मेड़ में एक ठो दौना पेड़ हे कहिके, तो मैं अपन खेत के अधिया वाले ल कहेंव, ते खेत जाबे ना, तो एक पेड़ दौना के ले आबे हमर खेत ले। तो कहिस, "हाँ, मंदिर के तीर में तो दौना पेड़ हे, कतका कन दौना हे, मैं ले आथंव मंदिर के तीर वाले ला।" भजन कीर्तन सब ओलंग होत रथे ना, बड़ हरियर सुगंधित हरियर हरियर हावत, मैं के ले आंव। अब लाइस गा, ओला ऐसे तीन पत्ता ल रगड़े, तीन बार रगड़े त मोर दिमाग के भन्नाई सन्नाई सब खतम हो गे। तो मैं कहेंव, दादा, ये वनस्पति तक हर जेकर जइसने संगति में हवय, तइसने गुणधर्म के होगे गा। अब वो छोटे सोच के घर के पेड़ पौधा, वो दवाई, उहू ह असर नहीं करिस, अउ उल्टा बढ़ा दिहिस। अउ जेन लंग आदमी अच्छा अच्छा सोचत हे, बढ़िया बढ़िया वो सोचत हे, वो लंग के पौधा के गुणवत्ता भी बड़ ज्यादा होगी। तो मैं सोचेंव कि मोर सब संगवारी मन यदि ये भगवान के हमका जनम दिहिच, तो का इक्कड़ होए बर जनम दिहिच? खावंव, पियंव, हगंव, मुतंव अउ सुत के जांव, ओकर बाद तहाँ लइका होवंव अउ जिनगी ल अइसने नरक बना करके फिर मर जांव, एकर बर दिहिच कि ये पांच तत्व के माटी के चोला म जेन प्राण भरिच, जेन चेतना भरिच, जेन सुपर चेतना भरिच, जेन शक्तिशाली बनाइच, जेन बुद्धि बनाइच, जेन आँखी, कान, नाक, इंद्रिय बनाइच, कतका समझ बनाइच, कतका बुद्धि बनाइच, तेखर का दतबर होहय का? कुछ तो भगवान सोच के हमला अतका ताकतवर, अतका माइंडेड, अतका विचारशील, अतका बुद्धिशील, अतका महामानव के पीढ़ी में हमला भेज दिहिस विज्ञान के युग में। तो संगी संगवारी, सोचे के बात हे कि अपन सोच के दायरा से ते जैसे जैसे बढ़ाबे, वैसने वैसने तोर सोच के सीमा बढ़त जाए, त तोर जिंदगी में ज्यादा बेहतरी आत चले जाए। नहीं हे त तेह ना 3 महीना बर प्रयोग करके देख, 3 महीना, खाली 3 महीना। का करबे? घर म जतका मनखे हावन, कुकुर, बिलाई, गाय, गरुआ तक बर, सब बर ना भारी घिन घिन सोचबे, एकर हाथ पैर टूट जाए, ये मर जाए, ये बीमार हो जाए, ये रोगा जाए, फलाना है, ढेकाना हो जाए, दैसे हो जाए, जतका प्रकार के घिनौना सोच सकत हस, सब बर सोचबे। 3 महीना बीतत बीतत देखबे तोर घर के स्थिति का होना शुरू हो जाए, शुरुआत हो जाए। हाँ, वो तो सोच के प्रभाव दिखे लागे। अउ तै 6 महीना अच्छा सोच के देख, काहे गलती सोचबे तेन जल्दी होथे गा। दरुहा के संगति दरुहा जल्दी बन जाथे, गंजड़ी के संगति गंजड़ी बन जाथे, जुआ वाला के जल्दी जुआ बन जाथे, गारी देवइया के संगी जल्दी गारी देहे लागथे। लड़ाई झगड़ा देखइया कतको झन, चाय चिगरी करिया कतको झन, फ्री में निंदा करिया कतको झन, अरे उनकर संगी जल्दी बन जाथे। कोई पैठा में गप मारत हे, अफवाह फैला दे, अफवाह गैंग तुरंत व्हाट्सएप मीडिया, सोशल मीडिया सब में अफवाह फैल जाथे। तो जिन बुरा काम हे ना, यानी नीचे गिरे के काम हे, वो जल्दी होथे, ज्यादा फैल जाथे। तैं अगरबत्ती जला दे, तो ओकर सुगंधी बड़ा काम आथे, लेकिन कहूँ लंग कोई सड़े अंडा ला फेंक देहिस, तो दुर्गंध बहुत जल्दी फैल जाथे, है ना? तो थोड़ा बखत तो लगथे सही सोचबे तो, लेकिन ओकर सही परिणाम भी आथे। अब तैं एक उल्टा सोच के देख, तोर लइका स्कूल जाथे, तो लइका ल कह, बड़ सुग्घर पढ़थस जी, बढ़िया अक्कल हे, गुरुजी मन के सम्मान करे कर। अब लइका मन लंग ना जाथस ना, तो उनकर लंग प्रेम व्यवहार करे कर, अपनो रोटी लोहुल खवा दे कर, ओकरो संग बैठ जाए कर, वो बड़ सुग्घर सुग्घर आए कर, हंसत गोठियात आए कर, अउ पढ़े आए के बाद गुरुजी ल धन्यवाद दे कर, अउ घर में आए के बाद ना ओकर तारीफ कर, वाह भाई मोर लइका त अच्छा पढ़थस बाबू, अउ ओकर महतारी ल कहे कर, एला सुग्घर सुग्घर खाए पिए ल देव, सुग्घर सुग्घर ओढ़ाव एका, सुग्घर सुग्घर कपड़ा लत्ता रख, अउ पेन कापी कलम कम मत परय, बीच बीच में खाई भर दे दे, घर में ना सुग्घर माहौल बना ले। मोर गोसाइन अच्छा हे, मोर लइका मन अच्छा हे, मोर ससुर अच्छा हे, मोर सास अच्छा हे, मोर दाई अच्छा हे, मोर ददा अच्छा हे, कतका बड़ सुग्घर भावना, माने उनकर अंदर के सुग्घर सुग्घर भावना ला ना देखत जा, गोठियात जा, अउ तहूँ उसने सुग्घर सुग्घर भावना में अपन जीवन को बिता भाई कुछ दिन। देखबे तोर घर ह 6 महीने के बाद कतका तोर घर के मन मुटाव दूर हो जाए। अब गलती हो गए तो लगन बोलना है, तो भाई एगा गुस्सा ल थूक, अउ का, अब जेन भी होगे तेन होगे, माफी दे दे भाई, माफी मांग के देख, दिल से माफी मांग के, व्यंग से नहीं, अउ सुग्घर भावना करत जा, तोरे घर में तोका दिख जाए। तो संगवारी, ये जिन विचार के शक्ति होथे ना, बहुत भारी शक्ति होथे। देश का, दुनिया का, हमारे देश का टॉप और टॉप यदि कोई चीज पहुंचा है, तो विचार के शक्ति पहुंचा है। जब सामूहिक विचार होथे एक अच्छा मामला में, तो पूरा सामूहिक विचार बड़े रूप में फैल जाथे। अब छोट छोट आगी लगाबे गा, तो वो हो सकथे हवा गर्रा में बुझा जाए। अब थोड़े थोड़ा आगी लगे रही, लेकिन सब कति को भर भर ले आगी बर के तो जंगल के जाकर राख हो गए। थोड़ थोड़ पानी गिरथे तो खचवा डबरा नहीं भरे गा, अउ गदगद गदगद बरसा होगे तब, त तो नदी, नाला, तालाब सब गदगदा के भर जाथे। तो विचारो ह अइसने ही हे। तोर एक विचार करे से फरक नहीं पड़े, अइसे मत सोच। तोर एक विचार करे से फरक पड़थे, अउ तोरे से ही कुछ अउ आदमी को विचार कर देहिस, तो बड़का फरक पड़ जाथे, है ना? तो मैं तो ये बात ला मानथंव संगी कि तैं ह बड़का सोच, तो बड़का आदमी बनबे। मैं दू झन संगवारी के कहानी बतात हंव, अपन बात ला पूरा करिहंव। एक झन के 12 एकड़ खेत रहिस हे। हर समय एक ही चीज सोचय, मोर खेत के कोई लेवाल आतिस, बड़े पैसा कीमत में मैं बेच देतेंव। अउ बेच देहूं कि कोई पहले ले कर्जा ले लेवय, मोर खेत बिक जाएगा तो ओकर दे देहूं कि बड़का ब्याज में ले लेवय। अइसे कर करके वही ब्याज वाला आदमी ओकर सब खेत लगा 12 एकड़ ला भसका दिहिस। अउ खा पी के रफा दफा कर, घर में भारी गरीबी आ गया। सब ला गाली देवय, ये आदमी अच्छा नहीं है, वो आदमी अच्छा नहीं है, मोर देख जुड़ाए नहीं, इनकर में हो गए। अब एक झन ओही तीर अउ मैं देखे हों संगवारी रहे, जेकर पास 3 एकड़ जमीन रहिस हे, ओकर एक लइका रहे, दूसरे लइका कहिस मोके नहीं होवाना है भैया, नसबंदी करा लेहिस। गरीब आदमी हों गा, मैं ज़्यादा लइका पोसे पाले नहीं सकूँ कहिके। अब वो एक लइका ला पढ़ाना शुरू करिस, अपन रोज मेहनत मजदूरी करे, रोज सोचे कि मैं धंधा करिहौं, दतका पैसा जोड़ लेथौं, त मैं धंधा करत जाहूँ, जैसे पा जाहूँ, जैसे हो जाहूँ। धीरे से वो फेरी धंधा लगाइस, फेरी के कपड़ा। ओकर बाद ओकर दू पैसा आमदनी आइस, त सुघर सुघर कपड़ा देवय, कम फायदा लेके देवय, सबके भरोसा होत गे। धीरे धीरे ओकर दुकान बढ़त गे, फेरी से फेर दुकान किराया में ले लिहिस। अब दुकान किराया के बाद सोचिस कि दू पैसा बचा लेथंव जल्दी जल्दी, तो एक ठो छोटकन कुरिया घर बना लेंव, जेमा किराया मोर बाँच जाए, अब मैं ओमा अपन दुकान खोल लेंव कहिके। ओकर लइका भी पढ़त पढ़त आगे बढ़ गे, अब ओकर दुकान भी बढ़त गे, ओकर लइका भी पढ़ लिहिस। अच्छा पढ़े के बाद ओकर लइका कथे, "भाई, मैं नौकरी नहीं करंव पापा, मैं ना सीधा कंपनी से माल ला ला के एक दुकान के मैं फ्रेंचाइजी ले लेथंव, बहुत बड़े शोरूम बना देथंव।" कहिस, "पैसा कहाँ पाबो बाबू?" "बैंक ह देहे ना हमका।" अउ वो प्रयास करिस गा, मेहनत करिस, अउ बड़का शोरूम बना लिहिस। काहे कि उमन जिंदगी में कभू छोटे सोचबे नहीं करिस उमन। उमन तो अच्छा सोचे, बड़का सोचे, अउ मेहनतो करे, अच्छा सोचे, बड़का सोचे, मेहनत करे, अउ ओकर प्रतिफल देखत देखत धीरे धीरे करके बड़ा सुघर होगे गा। तो संगी संगवारी, देखा, आप मन प्रैक्टिकल करे के बात हे, सुघर सोच के भी देखिहा अउ छोटकन सोच के भी देखिहा अउ घिन घिन सोच के भी देखिहा, ओकर परिणाम जेन तुला मिलही, ओकर भाई अपन जिंदगी में उतार लेहा गा। अब मान ले गा, घिन घिन सोचत हस, लेकिन परिणाम तोर अच्छा आगे, त तैं सोच ना रे भाई घिन घिन गा, काहे तोर बर तो परिणाम अच्छा आथे। लेकिन मोला पक्का भरोसा हे, घिन घिन सोचबे तो घिन घिन मिलही, सुंदर सोचबे तो सुंदर मिलही, अउ बड़का सोचबे तो बड़का मिलही। काहे के अखिल ब्रह्मांड के नियम हे, वो नियम ला तहूँ कुछु नहीं कर सकच, वो नियम ला महूँ कुछु नहीं कर सकंव। वो नियम में हमका बस चलना हे, वही नियम के हिसाब से हमका सब कुछ मिलना हे। तो संगी संगवारी हो, अपन सोच ला सोच बाय सोचा। तब तक के गुरुजी ले विदा, नमस्कार।